हेलो दोस्तों, आज हम आए हैं पोसाणा नदी में। और पोसाणा नदी में नहीं, पोसाणा नदी में। वो तो भाई साहब। हाँ। ते मने अबे रामजी मळिया है। तो नदी में मोटर कां करो, मळियो कटे, हाथे हाथे आई। ओ, हाथे हाथे आया हो। हाँ। पूरा पोतराणो। हाँ। ते हैंगी जणा में हाथे हाथे आया हो। हाँ, हाथे हाथे आया, हमें तैयारी हाले लेन जावा री। ओ, क्या करने लेन जाओ? लोटो ले। ओ, लोटो लेन जाओ। तो मैं रील शूट करवा वास्ते आया हो। कटे कैमरो? कैमरो तो गरीब मात्र नहीं है। तो भाई जी देखो, कांतिलाल काले आया था, अन काले मु कोई काम थे भिनमाल गयो तो। पसे ये मारे नदी में तो पहला आवे ने ऑटो गाड़ी में गया, पण अण नदी ने में हर कंदी ठंड थापर नहीं पड़तो है। तो कांतिलाल मने मळिया हवा के मैं जाता था वटे, तो मैं पासा हाल भाई, तो हमें आया मैं पोणे नदी में। अने एके मन कोई हुईजतो नहीं, तो मैं हुई जाणा पर मन करता, बाकरिया गमाया पर, टाटा गमाया पर, लारे पड़े कूतरो। कांतिलाल एकलो तो आयो, तो ए वो भी नदी धारू नहीं, कांतिलाल कह रहा कूतरो खाए रे खाए, खाए रे खाए। हम सात जणा हाथे, हमें कूतरो मोती नहीं। तो कांतिलाल काऊ कहणो साहब पोणे नदी में बरो भाई? मैं रेडी। रेडी नहीं, काऊ कहणो चाहो, मतलब अटे हवा केड़ी आवे? हवा मस्त आवे री, ठाडी ठाडी। ठाडी ठाडी। हवा देवे? हाँ। बहुत आनंद है। एकदम फनी। हाँ। अब आराम। हाँ, हमें दोस्तों, हम थे कहता भाई हो के ओ बंदो कटे पकड़ में आई है, आज बात कहो के तो आ भाई थोड़ो भूखियो बा ने कुकियो बा ने करे के जरा आज हम भूखियो बा रा थोड़ा हावळ बणावा, पोती होती बदावे पर ओरिजिनल तो केड़ो लागे जाणे सीखणो हीरो वे जेड़ो, भले हमें परणाई है तो बे छोकरा रो बाप बणे। पण काऊ बात करो, एड़ा एड़ा फट गालिया परा के लई जे छोकरो तो कह जी तो के हम तो उम्र गिबरी होतो जी, हाँ, कासो कुआरो हो, कड़े थर थापड़ पाड़नो है। आज मैं भूखियो बा रा भूखा काढ़ी ने छोड़े। हाँ भाई।